सुनो अब, हम आपको जैसो एक कहबो है, ओई हिसाब से हम आपके लाने कछु ख्याल सुना रहे आज। लेकिन पहले जो एक कलाकार को एक नियम होत, वो नियम देखो आप, केवल एक लाइन है और ऊके बाद फिर आपको ख्याल सुना दें। सुनो अब, नियम का है? अरे मोरी माता अबार, मोरी माता अबार, मोरी माता अबार, मोरी माता अबार, और ख्यालन में ख्याल मोरो राखियो। मोरी माता अबार, मोरी माता अबार, ख्यालन में ख्याल मोरो राखियो। मोरी माता अबार, ख्यालन में ख्याल मोरो राखियो। माई करियो सहाय, माई करियो सहाय, माई करियो सहाय, अपनी शरण मोको राखियो। माई करियो सहाय, अपनी शरण मोको राखियो। अब इते से शुरुआत है, शुरुआत ऐसी है कि जब दिन डूब गओ और दो जने, हाँ, और जैसे ही फिल्म चालू भई, सो हमने कहा, सुनो, एक काम करो यार। बोली, का? हमने कही, जो ए लटका लो किवार, लटका लो किवार, ए लटका लो किवार, लटका लो किवार, पर पर के देखें पड़ोसी। लटका लो किवार, पर पर के देखें पड़ोसी। देखो, अगर आपको पड़ोसियन के डर है तो आप काय को आए? काय के ऐसा हर गांव की रीति है कि हर गांव के पड़ोसी जरुआ बरुआ होत, एक दूसरे को देखन न चाहत। डर है नैया मोय, डर है नैया मोय, डर है नैया मोय, काऊ को लाला डराओ ना। डर है नैया मोय, काऊ को लाला डराओ ना। अब इनको कहबो है कि हमें कोऊ को डर नहीं है, तो हम जाके परमेश्वरी के हमें तो है डर, तुम्हें नहीं है। तुम्हें डर काहे नहीं है, वो सुन लो। कि तुमको जानत है संसार धना, बातें ना मारो री। कि तुमका जानत है संसार धना, बातें ना मारो री। देखो, हमें संसार तो डरात सो डरात, लेकिन आपको भी डरने आए, अगर हमारे पास रहने आए तो। काय के हमारा काम है ऐसो जैसो कि बंदूक में गोली और वैसी ही हमारी बोली। काय के हम एक दूसरे की ना बात सहन करत और ना आज तक करी। मोरो हंसना बरत सुहाओ, मोय ऊसी जिन जानो रे। मोरो हंसना बरत सुहाओ, मोय ऊसी जिन जानो रे। इनको कहबो है कि हमारो केवल स्वभाव हंसबो है, हम भगवान कसम ऐसे ही नहीं है। अगर तुम्हारो हंसबो स्वभाव होतो, अगर तुम ऐसी नहीं होती, तो जो कहाँ से हो जातो? का सुनियो आप, वैसे आप लोग इतने समझदार हो कि हमारी लाइन कहवे के पहले आप समझ जात कि हम का कह रहे। अब सुनो आप, जे कह रही हमारो स्वभाव है ऐसो, लेकिन हम कह रहे कि तुम्हारो स्वभाव नहीं है, तुम पूरो हो। काहे? ए हो गई कोठा भर लेड़ धार। अगर हंसनो स्वभाव होतो तो जो नहीं होतो। ए हो गई कोठा भर लेड़ धार मुनैया साता ले ले री। ए हो गई कोठा भर लेड़ धार मुनैया साता ले ले री। देखो, अब जे लेड़ धार वाली बात है जो आप कह रहे, हमने तो आपके हाथ बिनती तमाम करे, लेकिन आपने तो हमारी एक ही नहीं मानी। अब लेड़ धार को खुआवे, मरे जा रहे एकदम, रोवा रहे भगवान कसम। तुम रे हा हा करे हजार घरी भर माने रहियो रे, तुम रे हा हा करे हजार घरी भर माने रहियो रे। अब आप अंदाज लगाओ कि हमने लेड़ धार, हाँ, जाती आ गई। आप लोग खुद सोचो कि अगर जब तक मोटरसाइकिल धरी रहे और जब तक कोई चलाए नहीं, जब तक बा कैसे चले? भाई, मोटरसाइकिल भी सही भई चाहिए और चलाए बाओ सही भई चाहिए, जबई चलत बा, बिना ऊकी नहीं चलत। इतनी सी केवल हमने बात करी तो नाराज हो गई, लेकिन हम जाए कह रहे कि नाराजगी की कोनो बात नहीं है। काहे कि बोलो तनक मुस्का के, ए बोलो तनक मुस्का के, नाहक ने जराओ, बोलो तनक मुस्का के, नाहक ने जराओ, बोलो तनक मुस्का के। ना हमें आपसे बोलने ना चालने, काहे के आपने पहले तो घाव कर दओ, फिर मलहम लगा रहे। सीधे परे रहो चिमाने, सीधे परे रहो चिमाने, खटिया ना हलाओ, सीधे परे रहो चिमाने, खटिया ने हलाओ। अब खटिया नहीं हलाओ भाई, खटिया हल रही, लेकिन काय के लाने हल रही? हम ऐसे खटिया हला रहे कि अबे काम कर लें डरो। और का? मतलब काम बहुत होत, आप लोग कछु समझ गए हुइयो, कछु नहीं समझे हुइयो, सब समझ जाओ। लेकिन हम खटिया ऐसे हला रहे। चल दो करबू काम, चल दो करबू काम। ए चल दो करबू काम, चल दो करबू काम, पल पल की हो रही अबेरा। चल दो करबू काम, पल पल की हो रही अबेरा। चल दो करबू काम, पल पल की हो रही अबेरा। ना हमें जाने और ना दो करने ना चार करने, आपके संगे हमें कछु नहीं करने। काहे के आपके संगे अगर कछु करत हैं तो बनत नहीं है, आप नाराज हो जात। और हमारे उसे ही बस की नहीं रही, आप कह रहे हैं ऐसी बात। ले डारे पिरान, ले डारे पिरान, ले डारे पिरान, तुमने पिया एकई बेर में। ले डारे पिरान, तुमने पिया एकई बेर में। अब हम केवल जा कह रहे कि भैया काम डरे गल्लन, सबके खेत में तो जुत गए और सबरो काम लगो ही हो, इते सो कछु नहीं आवे। तो हम जा कह रहे कि जैसे अबे बताई इनने के ले डारे प्राण, प्राण काय पे ले रहे? जब कछु है नहीं है प्राण, तो प्राण काय पे जाए? काय कैसे नहीं है प्राण? सुनो आप। ए ढेले आ गए शरीर, ढेले आ गए शरीर। ए ढेले आ गए शरीर, ढेले आ गए शरीर। गोरे बदन करिया हो गए, ले आ गए शरीर, गोरे बदन करिया हो गए। ए, सुनो एक बात हमारी, जिंदगी भर याद रहे आपको भगवान कसम। काहे के एक दिन सबके शरीर सूखने और ढिलिया होने, तो सुनो आप सदा एक ऐसे ना बने रहो। गेंदा के सो फूल, गेंदा के सो फूल, गेंदा के सो फूल, कब लौं बने रहो राजा। गेंदा के सो फूल, कब लौं बने रहो राजा। अब हम तो मरे जा रहे हैं, इन्हें जो दिखा रहो कि गेंदा के सो फूल। अब माँ धरे फूल मूल, अब बचे भैया फूलन खाई, हम देखियो अब। और हमारी हालत जहाँ है, इन्हें लग रहो घरे परे परे ऊसे ही सर्कस को दिखा रहे हैं हम। लेकिन बात का है, सुनो आप, तुम भी सुन लो। दिन डूबे से पंप चला रहे, दिन डूबे से पंप चला रहे, बूंदा एक कड़ो नैया, ऐसा सीमान नैया। दिन डूबे से पंप चला रहे, बूंदा एक कड़ो नैया, ऐसा सीमान नैया। ये आधी बातें फाँक रहे झूठी, और इनकी बात में कछु सर सवाद नहीं है, काहे के जे जाने माने लबरा धरे भगवान कसम राज भर के। फेंका की तुम बातें मारत, फेंका की तुम बातें मारत, लूगर बस की है नैया, दूजे कही मानत नैया। बताओ लो, हम दिन डूबे से पंप में झुके हो, पंप परमेश्वर का होगा, उन्हें एक बूंदा पानी नहीं छोड़ो। इन्हें लग रही बात में फेंका की। देख रहे हैं आपने इनके लक्षण। अच्छा, इनके लक्षण ऐसे, अब ऐसे नहीं ना, शुरू से आए ऐसे। एक बार जब हमने लुआवे गए, जब लुआवे गए, सो उते दुनिया की चें चें भई थी। अब बात चें चें सुन लो आप, उते का भई थी जब हम गए थे। जे बोली कि हम नहीं जे, हमने कहा लक्ष्मी तुम कहत के हम नहीं जे, हमें तो बिद रही प्राणन की। काय? बजत परोसन की जब चुरियां, बजत परोसन की जब चुरियां, छाती धीर बंधत नैया, ए पसरी माए के धनिया। बजत परोसन की जब चुरियां, छाती धीर बंधत नैया, ए पसरी माए के धनिया। देखो, कोनो जनी ने इनके कान भर दए, भगवान कसम से, जे हमारे मायके में खेंचातानी करन लगे। हमने कही, देखो, तनक शर्म करो अपने सारन की और ससुरन की। तनक धरे रहो धीर प्यारे, तनक धरे रहो धीर प्यारे, विदा मोई भई है नैया, कैसे संग चले सैया। गोरी तुम बिन चलत नैया काम। अब जे कह रही कि विदा नहीं भई फलाना ढिकाना, अरे ते तो हो रहो काम सत्यानाश। तो हम जहाँ कह रहे कि विदा मिदा तो बाद में होत रहे, लेकिन पहले जो काम रहे हैं वे करवा लो। सुनो आप। गोरी तुम बिन चलत नैया काम, गोरी तुम बिन चलत नैया काम, अबे नो बोनी डरी। गोरी तुम बिन चलत नैया काम, अबे नो खल गई, जबकि अबे ब्याह के बाद कहीं नहीं आए, लेकिन इन्हें इतई बैठे बैठे नंदा खल गई। इन्हें जो खलो के वे खा रही, जैसे इनके बाप को खा रही हों कुछ। लेकिन बात देखो आप, केवल जलापन की बात। हमने कहा ठीक है भैया, हमारी बहन की तो तुमने कही सो ठीक है, लेकिन अगर अब तुम नहीं चल सकत तो एक काम करो, अरे पहुंचा दो हल्की बहना को। भाई तुम नहीं जा सकत, ठीक है नहीं जाओ, लेकिन हमारो तो ऐसो इंतजाम कर दो कि हमारो काम चलत रहे। सुनो, ए पहुंचा दो हल्की बहना को, ए पहुंचा दो हल्की बहना को, काम उसे चला ले। हाय हाय रे, काम उसे चला ले। पहुंचा दो हल्की बहना को, काम उसे चला ले। हाय हाय रे, काम उसे चला ले। हम अपनी बहना को तुम्हारे घरे पहुंचा दें। काय पहुंचा दें? हमारी बहना का तुम्हारा काम करवे के लाने है। ओई नंद पठुलिया से करवाओ जो परी परी खा रही थे और मजा मार रही। चर्चा न करियो बहना की, नई नोनी सुना दे। आय हाय रे, नई नोनी सुना दे। चर्चा जिन करियो बहना की, नई नोनी सुना दे। आय हाय रे, नई नोनी सुना दे। अब जे लक्षण हैं, वो ऐसे लक्षण में हमें ऐसो लगत कि भगवान ही को जियत जियत गंगा जी पहुंचा दे। वो तो मरवे के बाद जाने, हमारो बस चले तो हम ही को जियत पहुंचा दे होते। काहे? अब जब इनने ऐसी बातें कही तो हमने कहा, सुनो, हम भी समझ गए आखिर। हम का समझ में आई हमें? जानी तोरी बात, जानी तोरी बात, जानी तोरी बात, जानी तोरी बात, नैना लगे कोनो छैल से। जानी तोरी बात, नैना लगे कोनो छैल से। हमसे ना कहो ऐसी बातें, नहीं तो भाई हम बढ़िया ही सुना दें भगवान कसम। तुम्हें सुनी ना जे। हमसे ना कुआओ, हमसे ना कुआओ, हमसे ना कुआओ, बाप की बराबर जात रहो। हमसे ना कुआओ, बाप की बराबर जात रहो। और बात भी सही है, इनने कही बाप की बराबर घरे लौट जाओ तो हमें लौटने आओ। भग्या काय का करते? काय के मायके में जो कोनो चकिया से कम नहीं चलत, आप अंदाजा लगा लो। जैसे चकिया नहीं होत, आओ, पिसवाओ, जाओ। वो ऐसे ही इनको हाल है, हम समझ गए थे, पहला तो हमने पहले ही कह दी थी। तो ठीक है, अब तुम और का काम चले चाहिए भैया, हमारो काम चलवे, हमारो नहीं चले, मायके में काम चले, मायके वालन को, मतलब बाप मताई को, उनको काम होत रहे, हमारो काम फिर हो गया। अब जब सासू हम लौट आए, जे नहीं आई, लेकिन वो समय जब खराब होत तो हर जगह से उसे ही भाव ऐसी पलटी। हमारे भैया हमने मोहल्ला में सोची कि यार अब काम तो करवाने ही, कछु काम ऐसे तो सासू लोग आ जाए घर पर। तो हम बगल में गए, हमने कहा चलो उते से भगे ना आए तो कछु हुई है। उते यार सो उते भी उनको पासा पलट गओ, बे का बोली, हमने कहा यार भौजी एक काम कर दो हमारो। धोखो दे गई नार, धोखो दे गई नार, ए धोखो दे गई नार, धोखो दे गई नार, अब तो सरन भौजी तोरे। धोखो दे गई नार, धोखो दे गई नार, अब तो सरन भौजी तोरे। अगर आप भौजी मौजी के चक्कर में रहे तो गए ऊपर, काहे के हमारी बात मानो तो को जो है कि भज लो सीताराम। हमने कही भैया हमारा काम चला दो, काम करवा दो, किसानी आ गई। तो बे कह रही भज लो सीताराम, लेकिन सीताराम भजवे की भी कछु उमर होत। लेकिन हमने कहा कि तुमने सलाह तो ठीक दई कि सीताराम भज लो, लेकिन हमारी तो सुनो। ई जवानी में कैसे जपे माला, जवानी में, जवानी में कैसे जपे माला, जवानी में, जवानी में रे कैसे जपे माला, जवानी में। अगर ऐसी बात है तो हमारी बात मानो और तुम अपने ठिकाई पे जमे रहो, काहे के अगर तुम इन फंदन में परे तो गए काम से। चक्कर में परो ना तुम लाला, चक्कर में, चक्कर में परो ना तुम लाला, चक्कर में, चक्कर में परो ना तुम लाला, चक्कर में। अब हमने कही कि भैया, इस जवानी में माला नहीं जप सकत, बा उमर आ सो माला जपन लगे। तो जे बोली कि चक्कर में नहीं पड़ो। अब हमें अच्छी आफत है, काहे कि हमारे संग जा आफत है कि हमसे ना होवे किसानी, ए हमसे ना होवे किसानी। हमने कहा भौजी, यार हमसे हमारो जौन काम है वो होत नहीं है, अब एक तो करे नहीं है बहुत दिन से, तो बे होत भी नहीं है। तो हमने कहा एक काम कर दो, ए हमसे ना होवे किसानी, कछु कर दो उपाव, हमसे ना होवे किसानी, कछु कर दो उपाव, हमसे ना। पहले तो आप भाई फंद करते और भाई इतराते एकदम बादर को छियते। अब कहाँ गए बे तुम्हारे मिजाज, जा तो बताओ। कहाँ गई बा तोरी जुआनी, कहाँ गई बा तोरी जुआनी, रो नैया हियाओ, कहाँ गई बा तोरी जुआनी, रो नैया हियाओ। अब जब हमें भी सांसों की व्यवस्था सी नहीं दिखानी, तो हम भी घबरा गए। तो हमने कहा, भौजी, या तो तुम्हें आज उपाय करने आए, हमारी व्यवस्था मिलाने आए, और नहीं तो फिर सुन लो हमारी बात। हमने कहा, तजे अपने प्राण, तजे अपने प्राण तोई देरी पे, तजे अपने प्राण तोई देरी पे, तजे अपने प्राण। हमारे घरे में जो फंदा ना डारो तुम, हमारे दरवाजे ना मरो और कहूँ जाके मर जाओ। काहे के हमें को तुम कमाइया खवा रहे कि तुम हमारे देरी में मरो। तजत काए प्राण मोरी देरी पे, तजत काए प्राण मोरी देरी पे, तजत काए प्राण। हमने कहा कि हम सांसों प्राण दे दें और तजत काए प्राण मोरी देरी पे, तो हम ईसे प्राण तजे कि जब नो ते हामी भरे ना, कि जब नो ते हामी भरे ना, जियारा में ताता परे ना। कि जब नो ते हामी भरे ना, जियारा में ताता परे ना। जब नो ते हामी भरे ना, जियारा में ताता परे ना। हो जाओ। घर को तो मोल।